जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आज के एक नए वीडियो में। आज हमन बात करे जाथन गुनिया 2 जानकी के बारे में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि एन माही फिल्म मोहित साहू जी ऑफिशियल पोस्ट कर चुके हैं कि 17 अप्रैल को हमन ला गुनिया 2 के ट्रेलर देखे ला मिल जाही और जानकी के। लेकिन भाई, यहाँ जानकी के ट्रेलर काबर साथ में लॉन्च करत हे? सबसे बड़ी बात है कि जानकी 6 जून को लगही, अप्रैल। कम से कम मोर ओपिनियन है, मतलब मैं कहना चाहता हूँ कि जानकी के ट्रेलर ला 15 मई के आसपास लॉन्च करना रहिसे, लेकिन गुनिया 2 के साथ में करा थे। ठीक है भाई, बड़े फिल्म है, जल्दी ट्रेलर लॉन्च करे थे, बहुत अच्छा बात है। फिल्म के बात करते हैं भाई जानकी के, तो जानकी में धीरज साहू, अंकिता चौहान हमन ला देखे ले मिलही लीड रोल में। बात करते हैं गुनिया के, तो गुनिया 2 में भैया पूरा बड़े बड़े ही कलाकार मन हे, मतलब अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल, अंकिता चौहान, दिलेश साहू, प्रकाश अवस्थी सर, आर मास्टर, मतलब बड़े से बड़े कलाकार मन एक ही फिल्म में हे। फिल्म के खासियत के बात करन गुनिया 2 के, तो यह नेतागिरी में बने हुए। ये बार जो फिल्म 2 है, सीक्वल पार्ट में, मतलब सेम टू सेम रही थोड़ा बहुत, लेकिन ये बार का है नेतागिरी रही, चुनाव उनाव वाला माहौल रही। अमलेश नागेश ला भी हो सकत हे चुनाव में खड़े कर दे, अइसे मोला लगत हे कुछ कुछ बिहाइंड the scene देख के, जो छोटे छोटे लीक है वीडियो निकल के आते, ओकर जैसे पता करता है। अब बात करते हैं अमलेश नागेश जी के वापसी के, तो अमलेश नागेश भैया के एक कोया के शूटिंग मोर हिसाब से ऐसे लगत हे कि चुपचाप शूटिंग चालू हो चुके हैं। काबर एक वीडियो लीक हो रहिसे, अमलेश नागेश जी हॉरर, मतलब जो सीन रहिसे बैकग्राउंड सीन, वो सीन में मैं देखा हूँ कि अमलेश नागेश भैया डांस की प्रैक्टिस करते हुए शूटिंग होते। ठीक है, तो मोला ऐसा लगत हे कोया की शूटिंग ऑन हो चुकी है और कोया के जरिए से वो वापस हमन ला देखे ले मिलही। अब बात करते हैं जानकी की खासियत के। भाई, हमन साउथ की फिल्म देखे हो दशहरा, नहीं देखे हो तो आप मन देख सकत हो दशहरा और रयान, जो रयान में हमन ला देखे रहिसे धनुष और दशहरा के हीरो के नाम मोला याद नहीं आते, लेकिन ये दोनों फिल्म अगर आप मन देखे हो ना, तो आप सेम, मतलब वैसी टाइप से होने वाला है जानकी के स्टोरी। ठीक है, तो जैसे दशहरा में ना का होथे कि वो ना दारू भट्टी पर लड़थे, वो ना कि दारू के भट्टी में कौन बैठे हो, काकर राज रही हो, गांव में कुछ कहीं चलत हे। रयान में अपन देखे हो, लास्ट में का होथे, हीरो अपन भाई ला मार देथे, मतलब वहाँ सीन का जैसे पूरा भीड़ भाड़ वाला ना, ठीक वैसी जानकी के भी होने वाला सीन। गाना में रिलीज हो चुके हैं। अब मैं गाना के थीम को जैसे आप पहले बता सकता हूँ, स्टोरी कैसे होने वाला जानकी। जानकी की स्टोरी में भाई लड़का है आवारा, कुछ काम धाम के, लेकिन गांव वाला मन बर बेस्ट। ये हो गया पहला, ठीक है। अब बताता हूँ लास्ट की सीन, जो फाइट हुई वो सीन ला। गाना रिलीज होइसे जग जोत जंवारा विसर्जन रिलीज होइसे, अब होही रावण दहन, जंवारा विसर्जन के बीच गाँव। अब वही आप मन देखो, थोड़ा से झगड़ा होथे गाना में दिलेश साहू जी और अमित ग्वाला सर के बीच। तब ये वाला जब रावण दहन होही, वहाँ फाइट होही, झगड़ा होही, लड़ाई होही, बस ऐसी होने वाला है स्टोरी। मतलब लड़का आवारा है, गांव में कुछ कहीं करथे, नेता वेतागिरी वाला कुछ मामला है, और लास्ट में वही सीन में मारपीट हुई। बस इतना ही है, बस इतनी ही खासियत है फिल्म में। और भी कुछ खासियत हो सकत हे, गाना में रिलीज हो नहीं, तो कहानी हमन ला पता नहीं है। बाकी बस जितना मोला लगिसे अपन हिसाब से बता दूं, बाकी मैं दुलार बनाए रहूं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलता ना वीडियो में।